राम राम सा, मंजू सिलाई क्लासेज में आपरो स्वागत है। मैं जोधपुर राजस्थान हूँ मंजू। आज मैं आपने बताऊंला अखबार माथे कुर्ती कटिंग करने रो तरीको। तो वीडियो पूरो देखजो और म्हारे चैनल ने सब्सक्राइब नी करियो तो घंटी वाला बटन दबान चैनल ने सब्सक्राइब कर दीजो, ताकि नया नया वीडियो आप कने पहुंच सके। तो पहला अपन एक टाइम काई करनो है, कपड़ा माथे कोई भी काम जैसे ब्लाउज है, कुर्ती है, कांसली है, अखबार माथे कटिंग करनो, ताकि आगो पाछो हो जावे तो आपां उने पाछो सही कर सकां। कपड़ा माथे कटिंग कर लां तो आपां पाछो यानी कपड़ो खराब हो जावे वास्ते। तो पहला तो नाप लेऊं मैं 30 सीना रे हिसाब हूँ कुर्ती कटिंग करूं, 15 30 से आधा करां, एकलड़ो है अखबार, तो फीतो ही एकलड़ो राखां, एन 4 इंच काप लेऊं, 1, 2, 3, 4, 19 इंच लेऊं। हमें इने करूं दोलड़ो अखबार ने, पछे आपां कुर्ती री लंबाई रो नाप लेवां। तो यूं तो नॉर्मल कुर्ती 25 इंच री वे, पण अखबार माथे तो आपां ने काई है कि कम ही लेवणी पड़ी, क्यों अखबार ही तो 25 इंच जितो जावे कोनी। तो कुर्ती री लंबाई रो नाप यूं तो 25 इंच, 24 इंच पहरे जितनी वे कुर्ती लंबाई रो। आपां रे अखबार 21 इंच रो है तो मैं 21 इंच री लंबाई ले ली। हमें अठीनू बंद है, उठीनू गला रो नाप ले लेवां 2.5 इंच, कंधा रो नाप ले लेवां आपां 5 इंच, कंधा री गोलाई ले लेवां आपां 7 इंच। पछे इने बॉक्स बनाई देवां, 1 इंच हूँ आपां इने गोलाई दे देवां। हमें अठूं आपां ने राखणा है 9 इंच चाक, क्यों लंबाई 25 इंच हो जावे तो 9 इंच चाक राखणी, 1 इंच की आपां ने अठूं कटिंग करनी है। हमें गला री लंबाई राखणी 9 इंच। अठूं लेवणो आपां ने 4 इंच। हमें 4 ने इने आपां ने 2.5 ने मिलावणो, बॉक्स बनावणो है। पछे आधो इंच हूँ आपां ने अठूं गोलाई लेवणी, तो अठूं तो आपां ने माथे माथे आवणो है इने। पछे आधा इंच कनू आपां गोलाई हूँ इने आधो आधो इंच पाछो बाहर निकालां। आधो आधो इंच बाहर निकलणो, घणो नी निकलणो है। बस धीरे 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 पाछो आपां इने 2.5 इंच कन जावां परा। तो यूं देवणी आपां ने कुर्ती री गला री गोलाई आधो आधो इंच हूँ। जैसे ओ अठूं तो आपां 4 इंच लियो, पर 4 इंच कने और 2.5 इंच हूँ मैं इन 4 ने 2.5 ने बॉक्स बनायो, पछे आधो इंच अठूं लियो नाप, अठूं तो आपां बराबर आयगा, अठूं आपां 1-1 इंच बाहर गया परा, पछे आधो आधो इंच हूँ पाछो धीरे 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 अठूं पाछो आपां मायने पड़ गया। तो हमें इने कटिंग करन बताऊं आपने। कपड़ा माथे हाथ राखणो है, जैसे अखबार वो, कपड़ो वो, की वो भली उन माथे आपां ने हाथ राखणो है, ऊंचो करन नी कटिंग करनी कपड़ा ने। आ गला री कटिंग होगी। हमें जैसे आगलो ने लारलो दोनों ही कपड़ो भेळो करन आपां कटिंग करां, तो पहला आपां ने कंधे री कटिंग करनी, आ कटिंग करनी, गला री कटिंग आपां ने कपड़ो पाछो एकलड़ो करन करनो है, नी जण तो आगे ने लारे दो गला हाथे कट जावेला। और तो अखबार हो जण मैं एकलड़ो कटिंग कर दियो। अठूं आपां ने चाक री 1 इंच कटिंग करनी है, ताकि चाल री गोलाई बढ़िया बैठे, एकदम चाल यूं मस्त हुए। आ होगी आपां ने गला री कटिंग, हो गयो है गलो। तो अठूं लियो मैं 2.5 इंच, लंबाई ली 9 इंच, 30 सीनो जणा, पछे लियो 4 इंच, पछे आपां यूं गोलाई दे दी। एन ए हो गया 7 इंच रा कंधा, आ हो गयो चाक। अगर दोनों ही भाग हाथे नी काटां, यूं समझ में नी आवे तो आगलो भाग काट देणो, क्यों गलो हाथे कट जावे इन वास्ते। आगलो भाग काट देणो, पछे दोलड़ो कर देणो पाछो कपड़ा ने लारला भाग वास्ते, पछे आपां ने अठूं तो सेम ही कटिंग करनी है, यूं चाक री। अच्छा, ओ लेवणो काप रो, जैसे आपां अठे काप रो निशान लगायो आपां ज्यूं, पछे आपां ने गोलाई देवणी अठूं, तो ओ आगला हूँ लारलो आपां ने आधो इंच हलो राखणो है, क्यों कंधा खंचीजे नी, पाछे जाओ तो कंधा रे बराबर हो जावां। ए तो हो गया कंधा, एन अठूं आपां ने थोड़ी सी हल्की गला री गोलाई देवणी है, इन तक बराबर 1 इंच ही गोलाई देवणी है बराबर रे मां। ओ होगो लारलो भाग, ओ होगो आपणे आगलो भाग। तो गला थोड़ी गोलाई आएगी, अठे आपणे मगजी आ जाए, नी जणा गला री गोलाई नी देवां 1 इंच तो मगजी ऊंची ऊंची रेवे, नी जणा मगजी री फिनिशिंग बढ़िया बैठ जावे। एन अठूं आपां ने यूं कंधा जोड़ना है, पछे अठूं बीचों बीच मगजी लगावणी स्टार्ट करनी। गला री मगजी लगावणी जणा आपां ने खांचन लगावणी है, ताकि गलो एकदम गोल बढ़िया बैठे। तो इन तरीका हूँ आपां ने कुर्ती री कटिंग करनी है। तो आप भी जरूर कटिंग करजो, नी हमज में आवे तो कमेंट में लिखन बताइजो, उठूं मैं आपने पाछो बताऊं। वीडियो पसंद आवे तो लाइक और शेयर कर देजो, चैनल सब्सक्राइब कर देजो। मिलां आपां अगला वीडियो रे मायने। वीडियो देखण वास्ते बहुत बहुत धन्यवाद।